जय जोहार संगवारी हो, त स्वागत हे आप मन के मोर YouTube channel CG family blog में। संगवारी हो, आप जम्मो संगवारी मन ला आदिवासी दिवस के गाड़ा गाड़ा बधाई। आज संगवारी हो, मैं आप मन ला कुछ खास चीज़ दिखाने वाला हूँ, तो आप मन बने रहना मोर यूट्यूब चैनल में। संगवारी हो, आप मन ला मैं कहीं लेके जात हूँ, तो बने रहना। तो चलत हन संगवारी हो, चलो फिर। संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमन निकल गए हैं घर से बाहर और हमन जात हन संगवारी हो वही जगह जहाँ आप मन ला भी लेके जात हन। तो आप मन बने रहना संगवारी हो, आप मन ला लेके जाके वहाँ दिखाऊँ कि का होवत हे तेन ला। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमन पहुँच गए हैं राजमहल चौक। अब राजमहल चौक से हमन ह जात हन ए दी डेयरी पार्क कोती, भारत माता चौक कोती। तो आप मन देखते रहना संगवारी हो, अभी आप मन ला मैं लेके जात हूँ, जिहाँ जात हूँ तिहाँ। तो आप मन बने रहना मोर वीडियो में। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, मैं आ गए हूँ भारत माता चौक। और यहाँ भी कुछ चीज़ के तैयारी चलत संगवारी हो, टेंट वगैरह लगत हे। तो आप मन देख सकते हो, ये दे आदिवासी दिवस के यहाँ पास भी पूरा लगे हुए हैं टेंट वगैरह। यहाँ पास देख सकते हो, ये दे बैनर लगे हुए हैं संगवारी हो। ये हवे हमर भारत माता चौक, तो आप मन ला दिखा सकता हूँ, ये दे देख सकते हो संगवारी हो, ये हवे भारत माता चौक, ये दे भारत माता। तो ये हवे भारत माता चौक संगवारी हो, मैं पहुँच चुके हूँ, आप मन ला दिखा देत हूँ, ये दे आसपास सब। और मैं जहाँ जात हूँ वहाँ लेके जात हूँ संगवारी हो आप मन ला। और ये देख सकते हो आप मन, यहाँ सामने में महामाया मंदिर भी है संगवारी हो। नवरात्रि के टाइम यहाँ भव्य, यहाँ शोभा जो एखर रहिथे संगवारी हो, देखे के लायक रहिथे, काबर कि चमकत रहिथे। और ये मंदिर के बनावट ला आप मन देख सकते हो संगवारी हो, कितना बारीकी से डिजाइन करे गे हवय, देख सकते हो आप मन। पास से भी दिखा देता हूँ संगवारी हो, भारत माता के जो मूर्ति है, आप मन देख सकते हो, ये दे। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, ये दे भारत माता चौक में पहुंच चुके हो। यहाँ भैया मन रील भी बनात हे, ये दे। तो देख सकते हो संगवारी हो, भैया रील बनात हे संगवारी हो, यहाँ आप मन देख सकते हो। तो अभी आप मन ला मैं लेके जात हूँ जगह में, तो बने रहना संगवारी हो। थोड़ा देर में आप मन ला वो जगह में लेके जात हूँ। यहाँ देख सकते हो पूरा मंदिर भव्य। तो संगवारी हो, ए हवे महामाया मंदिर, आप मन देख सकते हो कितना अच्छा डिजाइनिंग और कितना अच्छा कलरफुल बने हुए है। तो यहाँ नवरात्रि के टाइम तो बहुत ज़्यादा भीड़ रहिथे, जगमग जगमग होत रहिथे संगवारी हो, ये देख सकते हो। तो बने रहना संगवारी हो, आगे हमन जात हन और जहाँ जात हन वो जगह आप मन ला दिखाने वाला हन संगवारी हो, तो देखते रहना आप मन। संगवारी हो, एक कोती हवय हमर यहाँ के नगर पालिका, ये दे देख सकत हो आप मन, ये हवय नगर पालिका। और देख सकत हो संगवारी हो, संगवारी हो, देख सकत हो कितना अच्छा कलाकृत बने हुए हे दीवाल मन मा। ये दे, तो आप मन देख सकत हो ये तरफ के भीड़ भाड़। ये हवय विश्राम भवन संगवारी हो, कवर्धा के हमर। तो देख सकत हो आप मन, और जिहाँ लेके जात हन, बस थोड़ी देर में पहुँचने वाला हन संगवारी हो, आप मन देखते रहना। तो आप मन देख सकते हो कितना अच्छा बने हुए हैं संगवारी हो यहाँ पास। संगवारी हो, इंतजार के समय खत्म और जहाँ आना रहिस हे वहाँ मैं आ चुके हूँ संगवारी हो। काबर कि आज आदिवासी दिवस है, तो आप मन ला मैं वो जगह में लेके आया हूँ संगवारी हो, आदिवासी भवन। तो आप मन देख सकते हो ये दे, ये लगे हे बैनर संगवारी हो, ये हवय हमारे यहाँ के कवर्धा जिला के आदिवासी भवन। आप मन ला दिखा सकते हो ये दे, तो देख सकते हो यहाँ पूरा आदिवासी समाज के पूरा भीड़ लगे हुए संगवारी हो, आप मन देख सकते हो। और ये हरे आदिवासी भवन, तो आप मन देख सकते हो ये दे। तो संगवारी हो, आप मन ला मैं यहीं लेके आया हूँ, काबर कि आज आदिवासी दिवस है, तो आदिवासी भाई बहिनी मन के सब यहाँ भीड़ लगे हुए हैं, आप मन देख सकते हो ये दे। तो संगवारी हो, यहाँ तो कुछ कुछ वितरण होवत हवय, आप मन देख सकते हो। तो यहाँ खाना पीना जैसे कि नाश्ता वगैरह बनाए हुए हे, तो पोहा चना ऐसे कुछ बंटत संगवारी हो। और भीड़ आप मन देख सकते हो, बहुत ज़्यादा भीड़ है भवन में। ए दे। तो आप मन देख सकते हो, पोहा वगैरह यहाँ बंटत हुए, पूरा भीड़ हवय। और ए हरे भवन के अंदर संगवारी हो, ए दे। तो आप मन देख सकते हो संगवारी हो, यहाँ ए दे मस्त खात पियत हे दीदी मन ह। हाँ, आप मन देख सकते हो, यहाँ सब भीड़ लगे हुए हे, दीदी, दाई, बहिनी मन सब बैठ के यहाँ पे खात हवय पोहा, जलेबी और चना फ्राई वगैरह। ये दे देख सकते हो आप मन। और यहाँ भी भैया मन के भीड़ भाड़ लगे हुए हे, ये तरफ भी। तो देखते रहना संगवारी हो, बने रहना। संगवारी हो, आप मन देख सकते हो, यहाँ पास आदिवासी समाज के पूजा पाठ चले हवय। ये दे कलश वगैरह यहाँ पे रखे हुए हे, तो आप मन देख सकते हो ये दे। तो यही सब पूजा पाठ आज होइस हे संगवारी हो ये भवन मा, तो आप मन ला दिखाए के कोशिश करे हों यहाँ, तो देख सकते हो आप मन पूरा। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो कितना ज़्यादा भीड़ है। दीदी भैया सब यहाँ आए हुए हैं अपन आदिवासी दिवस मनाए बर। देख सकते हो दीदी मन भी सब बैठे हुए हैं संगवारी हो, और पूरा भवन में और भवन के बाहर भी पूरा भीड़ हवय, आप मन ला तो दिखाए हों। तो संगवारी हो, आप मन देखते रहना, थोड़ी देर में आप मन ला मैं अउ कुछ दिखाहूँ, तो बने रहना संगवारी हो मोर यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, यहाँ देख सकते हो आप मन, युवा पीढ़ी के युवा जवान सब दीदी भाई बहिनी मन बैठे हुए, तो उनकर मन से। तो संगवारी हो, मैं कुछ सवाल भैया से पूछना चाहत हूँ ओकर समाज के बारे में, आदिवासी समाज के बारे में, कि वो का बताथे, आप मन ला बतात हूँ संगवारी हो। तो बने रहना मोर वीडियो में। तो भैया, आप मन बताओ ना आदिवासी समाज के बारे में कुछ। हाँ, क्रांति सेवा जय जोहार। हाँ। मोर नाम अभिषेक मरकाम है, मैं मुंगेली जिला ग्राम जरता गाँव के निवासी हूँ। हाँ। फिलहाल मैं अभी कवर्धा के राजमहल चौक में हूँ। हाँ। तो आप मन देख सकत हो कि आज विश्व आदिवासी दिवस संयुक्त राष्ट्र संघ द्वारा घोषित, लगभग 9 अगस्त 1982 में घोषणा करे रहिसे। हाँ। प्रत्येक वर्ष हमन एला धूमधाम से मनाथन। हाँ। और अपन हक अधिकार के बात के लिए आवाज़ उठाथन और सरकार में अपील करथन कि हमन ले जो भी असुविधा है, ओला उपलब्ध कराए। अच्छा। और बहन सब देख सकत हो, वेशभूषा में आए। हाँ, हाँ। क्रांति सेवा जोहार बोलो। जय जोहार बोलो ना जी, जोर से बोल दे करो ना जी, जय जोहार। हाँ, ठीक है भैया। ठीक है जी। ओके, धन्यवाद भैया इतना कुछ बताने के लिए, है ना। तो संगवारी हो, आप मन देखे हो आदिवासी समाज के युवा समिति वाले मन से बात करे संगवारी हो, मन अपन समाज के बारे में बताइस। तो आप मन देख सकते हो कितना अच्छा उत्साह से मन बैठे हुए हैं और यहाँ खुश है अच्छा से। तो संगवारी हो, यही सब कुछ है यहाँ, तो आप मन ला दिखाए बर लेके आ रहे हों संगवारी हो। तो आप मन सपोर्ट करना आदिवासी समाज के युवा पीढ़ी संगवारी मन ला। तो मैं आप मन से मिलात हों एदे दाई मन ला। तो आप मन देखो, एदे दाई मन, दाई, का चीज बर आए हो यहाँ? देखे तो आए हैं। काला? गोंड़ मन के समाज के। अच्छा, तो आज आदिवासी दिवस है, है ना? तो देख सकते हो संगवारी हो, दाई मन, कौन गाँव के दाई? बैहरसरी से आए हैं दाई मन। कहाँ हो? डग्गा। हाँ, डग्गा में आए संगवारी हो, ये मन हा। तो देख सकते हो, यहाँ ए दे दाई पोहा खावत हे, ए दे चना पोहा। तो संगवारी हो, इमन अपन समाज के लिए इतना दूर से आए हैं, तो आप मन एकर समाज ला सपोर्ट करना संगवारी हो, बहुत बढ़िया रखना। तो देखते रहना संगवारी हो, अभी आप मन ला अउ कुछ दिखाने वाला हूँ मैं। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, इखर मन के बहुत ज़्यादा तो भीड़ लगे हुए हैं। यहाँ देख सकते हो आप मन पूरा, अभी इखर मन के नाश्ता उस्ता चलत रहिस संगवारी हो, तो आप मन ला मैं दिखाया हूँ। और ए तरफ ये दे सब दीदी मन बैठे हुए हैं, यहाँ देख सकते हो बाहर में, यहाँ देख सकते हो संगवारी हो, यहाँ भी पूरा भीड़ भाड़ लगे हुए हैं। संगवारी हो, देख सकते हो, यहाँ आदिवासी समाज के युवा यहाँ में हवय, उपस्थित हवय, तो आप मन से इखर मन के बातचीत करात हों संगवारी हो, तो देखते रहना, एमन का बताथे अपन समाज के बारे में। तो आप मन देखते रहना संगवारी हो, इखर मन से दो शब्द पूछहूँ, तो एमन बताही अपन बारे में। ठीक है संगवारी हो, तो बने रहना। मन अपन आदिवासी समाज के बारे में कुछ बतात हे, तो आप मन सुन सकते हो। तो बोला भैया आप मन। सेवा जोहार, जय बुढ़ा देव। हाँ। सादर सेवा जोहार। जोहार। मेरा नाम यशवंत दुर्वे है। मैं ठाठापुर से हरव। हाँ। हमारे जिला कवर्धा पड़थे। हाँ। 9 अगस्त आदिवासी दिवस एखर सेती मनाए जाथे कि आदिवासी मन के संरक्षण, उनकी संस्कृति मन ला बचाए खातिर हाँ। मनाए जाथे। एला अंतर्राष्ट्रीय स्तर म सब सगा मन के सबैया करके संगठन बना के हाँ, हाँ। 9 अगस्त के दिन ला सोचे हे, नियुक्त करे हे। हाँ, हाँ। इही दिन हर साल ना हर्षोल्लास के साथ में हाँ, मतलब एक उत्साह के बारे में यहाँ मिल के संगठन करके बैठन के दे, है ना? हाँ, जो मुख्य उद्देश्य है, आदिवासी मन के जो संस्कृति है, धर्म है, हाँ। वो अलग से अलग, धर्म से अलग ही रथे, तो ओकर संरक्षण ला बचाए बर, बढ़ावा दे बर मनाए जाथे हर साल। हाँ, त देख, कुकरा पाँखी मन ला काबर लगाए हो? ये कलगी है, आदिवासी मन के लुक बोले जाथे, वेशभूषा। हाँ, हाँ, हाँ। पहचान है मतलब। हाँ, सांस्कृतिक पहचान है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, धन्यवाद भैया, बढ़िया लगिस आप मन से गोठिया के मोला। तो आप मन के समाज इसने उज्जवल रहे, अच्छा रहे अउ सबके संगठन बने रहे। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो यहाँ भैया मन एदे मस्त हवय, सब झन आए हवय पूरा समाज के। ए देख सकत हो पूरा, अउ ए हवय हमर आदिवासी भवन, एदे देख सकत हो संगवारी हो। तो संगवारी हो, आज आप मन ला मैं यही दिखाए बर अपन घर से यहाँ आए रहे हूँ। तो देख सकत हो, मैं आदिवासी भवन में ही रहे हूँ और वहाँ पास भैया मन से बातचीत होइस मोर, अपन समाज के बारे में बताइस उमन हा। तो अच्छा लगिस होही संगवारी, तो आप मन लाइक, सब्सक्राइब, शेयर तो करना ही संगवारी हो। और लेकिन आदिवासी समाज वाले मन ला भी सपोर्ट करना संगवारी हो। ओहू मन हा अपन समाज ला संगठन बनाए बर ही ए दिन आदिवासी दिवस मनाए जाथे संगवारी हो इंखर मन के। तो संगवारी हो बने रहना, अभी तो मैं जात हूँ यहाँ से घर। तो संगवारी हो बने रहना, घर में जाके मिलबो हमन। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, यहाँ तो भीड़ भाड़ लगे हुए, दीदी मन सब सज के आए हुए हवय। सबके आज उत्साह भरे दिन रहिस, तेखर वजह से संगवारी हो। अउ एदे मैं अभी जात हूँ, यहाँ से निकलत हूँ संगवारी हो, तो जात जात आप मन ला मैं एक झलक अउ दिखाए हूँ। तो आप मन देख सकत हो, ये क्षेत्र, ये एरिया ला अपन कबीरधाम जिला है और यह कबीरधाम जिला के आदिवासी भवन है, जहाँ आदिवासी मन के समाज के आज उत्साह वाले दिन रहिस हे, तो सब झन यहाँ इकट्ठा होए रहिस संगवारी हो। तो देख सकत हो, लड़की लड़का सब बहुत तैयार हो आए हुए हैं। एदे संगवारी हो, देख सकत हो यहाँ से। तो संगवारी हो, अभी मैं जात हूँ अपन घर कोती, तो आप मन बने रहना मोर वीडियो मा। संगवारी हो, तो हमन निकल चुके हैं वहाँ से, अभी जात हन हमन घर। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, एदे यही रास्ता से जात हन अभी हमन ह। तो बने रहना संगवारी हो, अभी हमन ह जात हन रास्ता में, अउ आप मन ला कुछ दिखही तो दिखा दव संगवारी हो, तो बने रहना। संगवारी हो, देख सकत हो शाम के टाइम या सुबह टाइम भैया मन सब यहाँ आके चाय पानी सब चलथे संगवारी हो। ए मेरन मस्त घूमे के जगह है, यहाँ देख सकत हो हरा भरा, एदे खाए पिए की सब व्यवस्था बने हुए हैं, चाय पानी, सिगरेट, बीड़ी, गुटखा। तो संगवारी हो, यहाँ शाम के टाइम सब झन अपन अपन ऑफिस से निकल के चाय पानी पियत रहिथे संगवारी हो। और ये तरफ पूरा वृक्ष विभाग के कार्यालय हवय, वन विभाग वगैरह के, तो देख सकत हो। तो यहाँ से सब झन यहाँ चाय पिए बर आथे संगवारी हो सामने मा, तो आप मन ला दिखा देव। एदे संगवारी हो, देख सकत हो, देख सकत हो संगवारी हो, तीरे तीर म बढ़िया सब्जी के दुकान लगे हवय एदे। अउ ए साइड भी पूरा दुकानदारी सब, ये तो हमर कवर्धा जिला है संगवारी हो, जगह जगह म दुकान, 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 खाली सब जगह दुकाने है संगवारी हो दिखाए बर तो। संगवारी हो, एदे हमन एमे मुड़े हन, ए हवय हमर बूढ़ा देव महादेव वाले रोड ए, तो हमन जाथन बूढ़ा महादेव कोती। तो आप मन देखते रहना संगवारी हो, आप मन ला बूढ़ा महादेव के दर्शन भी कराते हुए जाबो संगवारी हो। तो संगवारी हो, देख सकत हो, एदे हमन पहुंच गेन बूढ़ा महादेव मंदिर। आप मन ला तो मैं अपन वीडियो में दिखा चुके हूँ संगवारी हो, लेकिन एक बार एदे जात जात अउ दिखा देव। ए हवय हमर बूढ़ा महादेव, यहाँ सब, ये देख सकत हो, बोलबम यात्री मन भी यहाँ रुके हुए हैं संगवारी हो। ये तो देख सकत हो, मैं पहुँच गई हूँ बूढ़ा महादेव। ये हवय हमर बूढ़ा महादेव। तो संगवारी हो, थोड़ा से दिखाना चाहत हूँ संगवारी हो, आप मन ला दिखा दिया हूँ। यहाँ बोलबम यात्री मन बैठे हवय, यहाँ फूल पान बेचैया दीदी वो दे, हाँ, बुआ है। तो आप मन देख सकत हो, यहाँ पूरा छोटे छोटे दुकान लगे हुए हैं। यहाँ भी बेलपत्ती वाले हवय भैया, ये दे। और देख सकत हो संगवारी हो, यहाँ देख सकत हो चूड़ा उड़ा वगैरह सब यहाँ मिलथे संगवारी हो। तो आप मन देख सकत हो, ए दे हमर दीदी बैठे हे, बेचत हवय। तो जात जात संगवारी हो, मैं आप मन ला दिखाया हूँ। और ए दे यहाँ पास भी नारियल वगैरह बेचत हे। और आप मन देख सकत हो, ए दे श्री पंचमुखी बूढ़ा देव महादेव। तो आप मन ला जात जात दिखात हूँ संगवारी हो। अभी तो फिलहाल मैं अंदर नहीं जाऊँ, फिर कभी आहूँ तो दिखाहूँ संगवारी हो आप मन ला। तो आप मन देख सकत हो दीदी मन एदे मस्त नारियल बेचत हे। तो अउ एदे यहाँ देख सकत हो शनिदेव मंदिर। तो संगवारी हो, आप मन ला तो मैं पहली दिखा भी चुके हूँ, लेकिन अउ फिर कभी आहूँ तो दिखाहूँ संगवारी हो। तो आप मन बने रहना मोर वीडियो में। तो मैं यहाँ से चलत हूँ संगवारी हो। हर हर शंभू, हर हर महादेव। संगवारी हो, देख सकत हो, एदे भोला खड़े हवय, अउ एदे हमन पहुँच गेन अपन घर, अपन पारा। अउ एदे आ गेन संगवारी हो, हमन अपन घर। तो दे आवय संगवारी हो मोर घर, एदे। तो संगवारी हो, मैं पहुँच गया हूँ अपन घर, एदे मोर घर हे, यही है। अउ ये मोर घर के पीछे साइड आप मन देख सकत हो, आप मन तो पहले ही देखे हो। अउ कहाँ जात हो तुमन भारी दूध ऊध ल रख के? जय जोहार संगवारी हो, बूढ़ा महादेव जात हन आज नांग हमन अभी आए संगवारी हो बूढ़ा महादेव से, वहीं उमन जाथे पूजा करे बर। नांग पंचमी है आज, सॉरी, आज नांग पंचमी के ढेर सारा शुभकामना संगवारी हो आप मन ला। अउ ए दे दूध धर के जा। तो संगवारी हो, मैं पहुँच गए हूँ अपन घर, देख सकत हो, ए दे घर में आ गए हूँ। तो संगवारी हो, आज की वीडियो मोर आदिवासी दिवस के ही बारे में बताया हूँ संगवारी हो आप मन ला, ओकरे बारे में ही बताना चाहत रहे तो आप मन ला लेके गे रहे हूँ आदिवासी भवन। तो संगवारी हो, अगर मोर वीडियो पसंद आइस होही आप मन ला, तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करना संगवारी हो, अउ ऐसी सपोर्ट करना संगवारी हो, ताकि मैं नया नया वीडियो बना सकूँ अउ मतलब मोला हिम्मत मिले आप मन से। तो संगवारी हो, आप मन यूँ ऐसने ही देखते रहना मोर वीडियो ला हमेशा, अउ सपोर्ट करते रहना संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सेवा, हैप्पी आदिवासी दिवस संगवारी हो, जम्मो संगवारी मन ला।